सकथो संगवारी हो, जिंदगी में आप मन पहली बार देखत हो कि बड़ा ला बिना चूल्हा, बिना आगी के मन बनावत हे। ये मन कोई जादूगर से कम नहीं लगत मोला तो। अउ ए हरे गब्दी के जादूगर, ए हरे महुदा के जादूगर, जे हा अभी कुछ साल से चीचा में परमानेंट निवास करथे मन हा। तो ए हरे ओ जो घर बतात हों ओकर फाइनली ओनर, जे लड़का कतना बिंदास टाइप आदमी हरे, लेकिन बहुत शर्मात हे। ए बहुत बड़े घर के मालिक बन चुके हे। छह फ्लोर के घर बना हे संगवारी हो, ओला मैं देखाहूँ। छह फ्लोर मतलब समझथो नहीं आप मन, एके फ्लोर बस में रही अउ पांच फ्लोर ला किराया में दिही ए मन हा। तो जे जेला किराया लागी ते एकर कॉन्टैक्ट नंबर मैं हा डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँ, संपर्क कर सकथो। ये दुर्ग के हरे, इकर घर दुर्ग में हेबे। लड़की मोर वीडियो बनाही करके सही पोजीशन में आ चुके हे, अउ ओकर नानी बोलत कि एकर मुंह उलत नहीं है कहिके। अच्छा, उंगली डाल डाल के खा, अच्छा से बहुत सारा जाएगा, ठीक है। अब ये हरे हमर घर के छोटे सियान बबा, जे बहुत सीधा, शांति, सरल स्वभाव के लइका हरे। अउ देख, अभी भी एकर शांति ल आप मन देख सकत हो, एकर जीभ कैसे लुबुर लुबुर करत हे। दो झन कमांडो पार्टी मन सूते हे, देख सकत हो आप मन। ए हरे देवांशी दीदी अउ ए हरे ओम पटेल।